जय जोहार संगवारी हो, राम राम। स्वागत है आप सब मन के फिर से नए ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी हमन एकदम खा पी के नहा धो के हो गए हन रेडी। और अभी हमन बाड़ी तरफ देखी सकथो। और अभी 2 दिन ले लगातार मौसम बहुत खराब रहिस हे, बारिश वारिश होइस हे, पानी गिरिस हे एकदम खतरनाक। साले बिन मौसम के एकदम का ही बताए, चना उना सब घर में भीतरा हन, तभी निकालो एकर घाम में संगवारी हो। कल भी घाम नहीं होय रहिस हे, तभी थोड़ा एकर ला बहारे बहारे लागही, ओकर बाद में चना निकालबो, त थोड़ा से मिलथन संगवारी हो। तुमला बहारे के बाद में, तब तक बने रहो ब्लॉग में संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, हमन एकदम चना ल बिगरा चुके हन फिर से। पार देख सकते हो, चना ल पूरा बिगरा रहे हैं यहाँ से कर वहाँ तक। अभी बिगरा पूरा उरकाम, अभी 12:30 करीब करीब हो गए, 12:20 हो गए संगवारी हो। फिर मौसम म ढाक दिस, कैसे करथे? अभी चना ल घाम करके एकदम सुखा निकाले हो, सुखाई के, फिर से साले तमाशा, पानी गिरही त बता, इंद्रदेव ला कहाँ ठोकहूँ जाके। टंगिया धर के जाहूँ, तेजी तो कहूँ, काट पीट के हूँ इंद्रदेव ला संगवारी हो। फिर से पानी वानी गिरिस ना, सोच ले रहा इंद्रदेव तोर खैर नहीं हो रहा था। तो संगवारी हो, देख ले पर पूरा बिगरा रहे हैं। तब आप ला दिखात हो, का दिखाऊँ संगवारी हो, हो गया हमारा काम। अब फिर से पानी बस मत गिरे, नहीं तो पूरा चना बिगड़ जाही। पर पूरा बकरी के गरवा निंग निंग के चर दिस। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, मिलथन थोड़ा देर में। और कुछ है लेके हमारे पांडा गैंग भाई, इधर देख, हेलो बोल, हेलो कह रहा, हेलो। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, मिलथन थोड़ी देर में। तो संगवारी हो, आज हमारे गांव में बोले तो गांव में का पूरा हैरान होत हे बूढ़ा देव के रथ यात्रा। तो आज पहुँचे हैं हमारे गांव में, तो हमन जाथन भीला देखे बर। हमारे यहाँ संगवारी है पर देख सकते हो, एकर से हमन जाथन देखे ला बूढ़ा देव के रथ यात्रा। तो आप ला दिखात हो आगे तरफ नजारा, तो बने रहो ब्लॉग में। जोहार छत्तीसगढ़, बूढ़ा देव मांगर, कांटादान गांव में। संगवारी हो, अभी गली घूमत हे पार। हमर बूढ़ा देव, हमर पुरखा देव, छत्तीसगढ़ महतारी के यात्रा आपके पावन भुइयां म आहे। ये महाउदिम ला लेके छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा छत्तीसगढ़ में चलात हे कि अपन पुरखा देव ला छत्तीसगढ़ में स्थापित करना है। तो गाड़ी आगू मत रखे कर। छत्तीसगढ़िया लोक नृतक दल मन यात्रा के शोभा बढ़ाही। प्रदेश भर ले सकलाए गाथा ला बूढ़ा देव के सरना चढ़ा के पारंपरिक अनुष्ठान करके बैठक के हमन मूर्तिकार ला आगू के निर्माण खातिर सौंप दी। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे धधको रे सुलगत आगी मन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जम्मो छत्तीसगढ़िया समाज अउ छत्तीसगढ़िया सगत कांटादान महाउदिम छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। के बूढ़ा देव यात्रा काबर निकले। रायपुर के राजा रहिस राय सिंह जगत, 800 साल पहले के बात है। एक तरिया रहिस, तरिया ला खोदवा के ओकर नाम रखिस बूढ़ा तरिया। साथ में टोना में बूढ़ा देव के मूर्ति के स्थापित करिस। लेकिन ये 800 साल पहले के बात है, ये घटना 800 साल पहले के बात है। वो समय जेन ला हम बोलथन ना परदेसिया, शरणार्थी, यूपी बिहार ले, बाहर बाहर राज्य ले, सिंधी, मारवाड़ी, जैन, गुजराती मन आए हुए, एकर मन के जनसंख्या वो समय नहीं रहिस, लेकिन आज छत्तीसगढ़ में एकर मन के जनसंख्या इतना हो गए, तुरंत एक सप्ताह में बहुत बड़े आंदोलन करके हमर पुरखा ला वापस स्थापित करिस और संपत मारवाड़ी के गाल में तमाचा मारिस। बदल देथे, हमर पुरखा मन ला सम्मान नहीं मिले, ऐसे अत्याचार अब धीरे धीरे छत्तीसगढ़ में बढ़त हे। और एक चीज और कहूँ, जब ऐसे मन आए हैं, राजनीति में घुस गए, बड़े बड़े व्यापार एके मन के, बड़े बड़े ठेकेदारी एके पब्लिक। बूढ़ा देव के रतन बेटा, रतन बेटी मन के जेन दान करे बूढ़ा देव बर, ओकर मन के नाम हमर के लिस्ट आ गे हे। आथे, आथे। सलाम जी के तरफ से कांस के लोटा बूढ़ा देव बर दान करे हे। भीमपुरी के गोंडवाना समाज ह कांस के थाली बूढ़ा देव बर दान करे हे। इही कड़ी म शारदा बाई सलामे। एक बाप के चार भाई रथे, चारों भाई ह एक जैसे नहीं रहे, कोई ह अलग रद्दा में रेंगथे, कोई अलग अलग रद्दा में रेंगथे, लेकिन सबो आपस में भाई रहिथे। उसने हमन अगर जात पात में बढ़बो तो हमरे नुकसान है और हमरे नुकसान है। अगर सबको मिल के चलबो तो फिर छत्तीसगढ़ ला और छत्तीसगढ़ महतारी ला आजादी दिला पाबो। तो सब ला हमन आपस अब आप मन आ जाओगा। पिछले बार आ रहे हैं तो बढ़िया रेला पाछा भी करे रहे नहीं जरा। हाँ, कैसे दीदी हो? ए दीदी हो। जा लाइन से खड़ा करो। हाँ। ए दीदी मन ला चिल्ला दो, नहीं सुने। ओ दीदी हो। अभी संगवारी हो, लाइन से फोटो खिंचाई, अभी तो खड़े होत हे करा। ओकर बाद फोटो खिंचाई। घूम घूम के नाचे रहे। तो सब ला ना, ये बार भी हमर बूढ़ा देव के स्वागत बर, ओकर सम्मान बर नाचना है, कूदना है, खुशी मनाना है। बार बार अब मौका नहीं मिले। एकर बाद अब हो गए, बूढ़ा देव स्थापित होही रायपुर बूढ़ा तरिया में। अब 8 अप्रैल रायपुर बूढ़ा तरिया पहुंचना है दीदी हो। सबो लइका पिचका और सियान मन से निवेदन है, सब झन ला रेला पाछा ना करना है। हृदय राम कोर्राम जी के तरफ से कांस के थाली बूढ़ा देव बर दान करे हैं। तो ये सब फोटो खिंचा के संगवारी हो, ओकर बाद कांस के लोटा बूढ़ा देव बर, बूढ़ा देव के प्रतिमा बनाए बर दान करे हैं। बूढ़ा देव के आशीर्वाद, छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद आप जम्मो झन से रहे। जेन जेन भी पसर दू पसर चाहे 10 ठन 20 ठन रुपया ला दिस, बूढ़ा देव और महतारी के आशीर्वाद आप मन के लोग लइका, आप मन के परिवार के साथ सदा रहे। फोटो चलत हे संगवारी हो। संगवारी हो, अभी नाचा हो गए समाप्त, मतलब जो रिहिस ते ह निकलने वाला है। अभी गौरवशाली इतिहास, हमर पुरखा मन के चिन्हारी, हमर तरिया नदिया, देश प्राकृतिक धरोहर मन के मूल नाम। संगवारी हो, अब हमन जात हन घर, हमर भैंसी मन आ गए हे आगू डहन। त फिर हमन जात हन घर। देखो हमर मोनू दोस्त गाड़ी ऊपर पीछू डहन और हमर भैंसी मन ए डहन। त फिर अब हमन चलथन घर डहन। त संगवारी हो, बने रहा ब्लॉग में, मिलथन आप मन ला एमला बाद में। तब तक जय जोहार। और संगवारी हो, अभी हो चुके हे सांझ, हमन सब्बो चना सकेल डरे हन, अउ जो कूड़ा काट रहे हन, वो अंदर में हावे, जो हरा वाला दिखत हे, ओकर अंदर में ये वाला हावे। त फिर संगवारी हो, अभी हमन हा तोपबो, पाला डाले हन बढ़िया, तोपबो, ताकि रात में पानी वानी गिरही, त फिर हे मत हे करके, मत भीजे करके, और हमला फिर से उठे मत पड़े करके। त फिर हमन अभी ओला तोपबो, त मिलथन तोपे के बाद में संगवारी, तब तक बने रहा ब्लॉग में। जय जोहार। संगवारी हो, अभी चना ला तोपत तोपत हो गिस हे सांझ और अभी हो गए हे मुंधियार। त फिर संगवारी हो, अभी मतलब पानी मत गिरे, चना ला अच्छा से तोप देन पाल में, अच्छा से बड़े वाला में, साले तमाशा करे रहिथे। त फिर संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन निकले समाप्त और मिलथन अगले ब्लॉग में। ब्लॉग कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू। राम राम, जय जोहार संगवारी हो।